तो भैया रउआ सबके बीच में रउआ सबके आपन मुखिया ए नचाप पंचायत के और ए जिला के शान वीर सिंह रउआ सबके बीच में सेवा करे खातिर आ गइल बानी। सुन के खबरिया झूमे गौआ नगरिया हे आहे, सुन के खबरिया झूमे गौआ नगरिया हे आहे। ओइले हजलवा से बहरी बिरसी हम मुखिया हे आहे, ओइले हजलवा से बहरी बिरसी हम मुखिया हे आहे। जनता दरबार लगई है सुनी है सब दुखिया है आहे, जनता दरबार लगई है सुनी है सब दुखिया है आहे। आ गइले जेलवा से बहरी हमनी के मुखिया है आहे, अइले हाँ जेलवा से बहरी बिरसी हम मुखिया है आहे। हाँ जेलवे के भीतर गईले मचल हाहाकार हो, गाँव जवार में रुकल विकास के कार्य हो। जेलवे के भीतर गईले मचल हाहाकार हो, गौआ जवार में रुकल विकास के कार्य हो। झूठे फसावल गईले रहे ना गलतिया है आहे, झूठे फसावल गईले रहे ना गलतिया है आहे। आ गईले जेलवा से बहरी हमनी के मुखिया है आहे, अइले हाँ जेलवा से बहरी बिरसी हम मुखिया है आहे। अब की विधायक बने के पूरा तैयारी बा, नेक इंसान हवे जानत जनता सारी बा भैया हो। अब की विधायक बने के पूरा तैयारी बा, नेक इंसान हवे जानत जनता सारी बा। जिला के लोगवा झूमे सुन के बतिया है आहे, जिला के लोगवा झूमे सुन के बतिया है आहे। ओइले हाँ जेलवा से बहरी हमनी के मुखिया है आहे, आ गइले जेलवा से बहरी बिरसी हम मुखिया है आहे। दुश्मन के बाबू भैया वीर बबुआन हो, जिला बक्सर हटे वीरपुर मकान हो। दुश्मन
मन के बाबू भैया वीर बबुआन हो जिला बक्सर हटे वीरपुर मकान हो गावतात गोलुआ गोसैया लिख के गीतिया है आहे गावतात गोलुआ गोसैया लिख के गीतिया है आहे आ गईल जेलावा से बहरी हमनी के मुखिया है आहे ओइले हाँ जेलावा से बहरी बिरसी हम मुखिया है आहे।